आसरा कोनो कस के खनाइल होई नूर में फेर जिंदगी सनाइल होई भोरे भौरा मिलल मद से मातल रहल कली कोनो राते लुटाइल होई मंच पर अभी उपस्थित बारी बहुत ही सुंदर जुड़ा नहीं खे आर्टिस्ट बहुत ही अच्छा नृत्यांगना चुलबुली पांडे जी चुलबुली स्वागत बा आज स्पेशल देखे खातिर आइल चुलबुली तहे तहे दिल से धन्यवाद। रोज पब्लिक इनकर वीडियो बनावेला त आज वीडियो बना के शौक पूरा करत अभी अभी नाना प्रकार के गाना बजाना बजाना ना सफाना 96% मऊगाना आदरणीय माननीय सराहनीय स्वर्गीय भिखारी ठाकुर जी के अंदाज में स्वर्गीय गुलाब शर्मा के भी कुछ कुछ भाव झलकत रहला सानिया मिर्जा के भी कुछ आइल हो नाना प्रकार के गीत संगीत प्रदुमन परदेसी जी दिखौले हैं अब त भाई तू तो कह देता रह हम कहनी है ना जे कि डिश ब्रेक मारत रह त एगो काम कर हैंडो ब्रेकवा मार दो त ई कोनो जरूरी बा ब्यास जी कि माने तू हमार गड़िया चलैबो तबे हैंड ब्रेक मरब ड्राइवर के काम करबा का भाई। अरे मर्दे कहीं का गाड़ी ड्राइवर के देखिए जब ऊंचास पर लगावेला तो गियर में लगा के छोड़ दियो से ना ढुलेला तब दूसरों के हुके अगर लौकता कि भाई गाड़ी पीछे में है ढुलेला बा तो जा अधा के हैंड ब्रेक मार दो ओमे कोनो जरूरी बा कि चलावेला गाड़ी दिए तबे तू हैंड ब्रेक मरब चलावत से हैंड ब्रेक लागेला हद कइले यार हम त ई ना कहनी है कि हम गाड़ी हई अगर तहरा लागत होखे कि गाड़ी हई त ल हैंड ब्रेक मार दई कहनी अच्छा तू अपने आप के गाड़ी से तुलना कइला हई देह गाड़ी ना गाड़ी में ब्रेक होला खाली तारा में ब्रेक ही नहीं खेनु क्लचो होखे के चाहिए एक्सीलेटरो होखे के चाहिए अपन चबिया